नमस्ते प्रणाम दीदी बहनी माई चाची भौजी। हमार नाम नीलम धुरिया बा। नमस्ते प्रणाम चाची माई बहनी दीदी भौजी। हम मंजू वर्मा। स्वागत बा मंजू नीलम का संघर्ष 142 के चैनल पे ताप सबके खातिर खूब ज़बरदस्त नाच गीत लेके आई तो सुनी है। अच्छा लगी तो चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करिए, सपोर्ट करिए। ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, हो करेला नौकरी, हो करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी। साझे सवेरे पिया झाड़ू लगावे, साझे सवेरे पिया झाड़ू लगावे, झाड़ू लगावे हो झाड़ू लगावे, साझे सवेरे पिया झाड़ू लगावे। दोपहरिया में पियावा चरावे बकरी, दोपहरिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी। साँझ सवेरे राजा पोछा लगावे, साँझ सवेरे राजा पोछा लगावे, पोछा लगावे राजा पोछा लगावे, साँझ सवेरे राजा पोछा लगावे। दोपहरिया में पियावा करावे बकरी, दोपहरिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी। साँझ सवेरे पिया बिस्तर लगावे, साँझ सवेरे पिया बिस्तर लगावे, बिस्तर लगावे हो बिस्तर लगावे, साँझ सवेरे पिया बिस्तर लगावे, साँझ सवेरे पिया चादर बिछावे, ससुरारिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी। साँझ सवेरे राजा बर्तन मांजे, साँझ सवेरे राजा बर्तन मांजे, बर्तन मांज राजा बर्तन मांजे, साँझ सवेरे राजा बर्तन मांजे। दोपहरिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा चरावे बकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, हे करेला नौकरी, हे करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी, ससुरारिया में पियावा करेला नौकरी। धन्यवाद।